पाणी छिटो। शाबास। मार याडी, मार मोटाडी हुशेरी पाणी भरली। अरे वा वा। जस काही सगी भेने ही। हाव। मार याडी देखो तो मार मोटाडी भर। हाव। मार मोटाडी देखो तो मार याडी भर। हा, सासन भरो। एकेला एक मिनिट दाग बोल बोल ना पाणी भर। हा, गिरलेले। पुरुषोत्तम निकळतो को बापू। पुरुषोत्तम रो को। बहुतेक बुधवार छी। गुरुवार कोण रो, बुधवार रो। हा, बुधवार, बुधवार। हा। लोक कसं कुठं बुधवार कर। हाव नी। आणि मेन बात म्हणजे हमारे बुधवार हाट भराव। अरे वा वा। बहुतेक बुधवार छी। हा, बरोबर छे। काय यो मालक? हा? वो नळे पर जो कोण मार याडी तर मार मोटाडी दोई टोकणा एकला जावगी। आवगे। दोई टोकणा? एकला जाय। दोई एकला जावगी पाणी भरेला। अरे वा। अब तमेन मालम छे। हाव नी। जटाणी दरवाणी म्हणजे काई छे? हा। लटा वकरन पूर्ण जटा करेवाळी। जटाणी दरवाणी। एवढी काय दिसाल कोणी म्हणा। हा। वो जटाणी दरवाणी। बरे। अब हे की बापू दोई लढाई सुरू। हाव रे। मार याडी का म पहिले भरू। हाव नी। मार मोटाडी का म पहिले भरू। अरे वा वा। लढाई सुरू वेगी। वेगी, वेगी। एकेमेकेन गाळी देरी। मंदर मंदर लढाई सुरू वेगी। हावा। हा। मग एक दिन हुबेरो जुजू एकेमेकेन गाळी देवा। हा। जुजू मग खत खत हस। मग खत हस। माटो मजाकच करीच। हाव नी। अगो पेले तो कोण मारते का मजाक करू करा। हाव। एकेमेकेन पेले बोलू करा। हा। मन तर मजाकच वाटत। मग आम्ही मजाकच करीन। मन काय मला दुसरं घोळ चालू तो। हाव नी, बरोबर नी। हाव। पण काय मला जुजू एकेमेकेन गाळी देवा। हा। जुजू मग खत खत हस। बरे बाबा। जोरे जोरे हसू। हा। पण काय हे मालम बा? हा। पेले मार याडी मार मोटाडी तो घरमेती चांगली दिसाळी। शाबास। पण हात करासी को आणि लटाकन चले गे। अरे वा वा। अबे हात लटाकन चले गे, मला हायब्रेशन पडो। अरे वा। मग काय कीधो मालम? हा। अब लढाई तो घणा सळगीच। अरे वा। मै मातो लढायो। शाबास। धाटो, धाटो, गो। गो। मार मोठा पण बलन लायो। हा। हा। कतरा चालाक छे महाराज लोक। हा? धाटो, धाटो, गो कस। हावा। आणि मार मोठा पण बलान लायो। हा। स्वतः बापेन कोणी बलान लायो? एवढो समाज उचित काय? कतरा हुशार। मन मालम येतो। हा बोली। मार बाप आहे, मार याडी मारे शाहीर आहे। जय नी। मग मार याडी ते मारे वाळो छे। हा बोली। मार मोठ्याने काहीच बोले नी। हा, मोठ बापू आहे की मोठ्याने कुठे शाहीर काही नाही। मार याडी काय मारे मारो कसे घरे कडे घातो बेटो घर भरू। हा बोली। बाहेर भाग लढाई। मै मातो लढायो। हा। मार मोठा कोण बनायला लायो। अरे वा। मार मोठा को आवड मार मोठ्याने लढाई मारतो आहे। शाबास। मार मोठ्याने अतरा मारो। अतरा मारो। मार, मार, कर, ठेट करना पडे। अरे वा। एक रोज 30 जण पाणी भरू बेटा, काय करे, मजबूर नी हो। हाव नी। एक रोज ठाण ठाण धो, एक रोज पाणी भरू। काय करू बस? हा, जर मोठी बापू मार मोठे एक महिना पहिले 32 तारखे मोठी मार मोठे। 32 तारखे महिना कोण महाराज? हा, 31। हा, वा। मोठे बापू मोठे। वा, वा। हा, मार मोठे 31 तारखे उठी। उठी। उठी तो कोण उठी? हा। गजब काम करेल जाऊन। हाव नी। कोणी केली? हा, हा। मार मोठा पण आंगिरी जाण होवरी। शाबास। आणि मार मोठा पण धमकी दिली, धमकी सामने आली। हाव। मार मोठा आणि मार मोठा पण धमकी दिली। अरे बाबा। काय केलं मला? हा। मग तो मारे बापे घर चाली रे सजना। मग तो मारे बापे घर चाली रे सजना। मग तो मारे बापे घर चाली रे सजना। सळगदायु तारे बापेरी। अब आवडी धमकी सामन कसे मार मोठा को बोलिये म्हणा। हावनी। मार मोठ्यानी मार मोठा पण धमकी दिली। हा। म तो मारे बापे घर चाली रे सजना। हा, रियू तो रियू। रियू तो रियू, डगर जायू। शाबास। म मर जायू। हा। फाशी खा जायू। हा। इंद्रे पी जायू। हा। वावडीन पड जायू। हा। उंदरे पुडी खायन कल ठट दे जायू। शाबास। खासले नाकान ढंग, ढंग, ढंग सळग जायू। शाबास। पण तार बापेनी हा। चपीच करा दे, चपीच। वा। आवडी धमकी सामन कसे मार मोठा को पडी? तमेन हात जोडन केदू जाडियो। हाव। तम तमार मालके धमकी मिमकी मत दो। मत दो, मत दो। अब बिचारा मार मोठा को सामना येतो करे मार मोठाडी वात सामना लियो। हाव। अब तम धमकी गिमकी दियो, फासोडी गिसोडी तडा बिडा मार नाम लियो। हा। करो मत उसको। मार नाम तो नाम करो। ए महाराज, हा। वसंत नाईक का कट करणार? बोल ना। ऊच चालू छे। हा, ऊच चालू छे। पण म्हणजे विषय एवढी चालू छे। हा। म्हणजे कंटिन्यू जर ऊच चालू किदे, तो कोई बेसे नी कधी कधी। हाव नी। हा, बोल, बोल, तयार होस ना। हाव नी, बेसे नी। मग काय करो छू? का रे? आवाज केला लो मग। हा। तर याडी बापेन आनंद येऊ होता। वा, वा, वा। याडी बापेन आनंद येऊ। यो। म्हणजे असं वळण लगायचं आहे। वा, वा, वा। असं वळण लगायचं आहे। लगायचं आहे। हा। पण गोमाईचं पण मेन वात निकळी। काय रे? हा वात काय ती मालम? हा। जेन पुसदेर राजा के लागे। वा, वा, वा। पुसदेर डॉन के लागे। वा। वोर नाम तर गोदाजी, काय? गोदाजी मुखरे। अरे वा, वा। हा, गोदाजी मुखरे म्हणजे असो, म्हणजे एक नंबर डॉन के तो कस बा। हा रे। खानदानी रहिशी, हा। हा, म्हणजे एकदा हानु खानदानी हानु डॉन के तो कस, आणि ओपर कतरी 52 केसे येती कस। वा। कतरी केसे? 52 केसे वो गोदाजी मुखरे पर येती। शाबास। आणि जना नाईक साहेब वकील येगो। हा। जर नाईक और गोदाजी मुखरे वात कळी। अरे वा। की गोरमाटीरो कोईतरी छोरा, कोईतरी माटी वकील येगो छ। शाबास। आणि ऊ मार केस मिटाय, हा, तो ऊ मिटाय। वा। तर काय कीदो मालम? काय? अब गोदाजी मुखरे लोक नाईक साहेबान घर बनायो। बनायो। नाईक साहेबान घर बनायो। हा। तर गोदाजी मुखरे जणी जको, हा, वो नाईक साहेबान भाई मानी भाई। वा, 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 वा। मग हाते पर राखी बांधी। हाओ। मग काय केलं तू? काय? गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। हाते पर राखी बांधे नाकी रे। ए गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। हा। हाते पर राखी बांध नाकी। शाबास। ओन केलीच। हा। दादा। हो। माझ्या मालकावर, माझ्या पतीवर 52 केस आहे। वा, वा। आतापर्यंत त्याचे केस कोणी मिटवले नाही, हा। कोणी सुटवले नाही। अरे वा। हा? हा। मग काय केलं तू? हा। जर गोदाजी मुखरे जणी ओन केलीच। वा, वा। मग पती पर 52 केसेच आगेच तो कोई केसे मिटाय कोनी, शाबास। वो केसे कोई लढे कोनी। हा। पण तोन म भाई मानी छु, तोन म राखी बांधी छु। हा। आणि तार भेनोई नातेती तार भेनोई जतरी काय 52 केसेचं वळ मिटायला तारो काम छ। वा, वा, वा। काय केलं तू? अरे। गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। ए गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। ए हातेन घाली रे नायके। नाईक साहेब घर बलाली के बा। हाव। नाईक साहेब घरा आवगो। हाव। जर गोदाजी मुखरे जणी जको नाईक साहेब आसन घाली बेसेना। वा, वा, वा। नाईक साहेब ना, हा। बेसेना आसन घाली। अरे वा। नाईक साहेब बोल बोली बोल। हा। असं सुंदर केला की हो ना। हो। मग काय केलं तू? का? गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। हा, गोदाजी रे पीर ओन भाई माना नाकी रे। ए दादा केली रे नाईक साहेब। मग काय केलं तू? म्हणजे नाईक साहेब असो काम करन चले गो। गोदाजी मुखरे पर 52 केसे छडारो काम कीदो। हा। केरी हिम्मत कोनी वेती ती। वा, वा। 52 केसे छडा केरी हिम्मत कोनी वेती ती। हा। पण नाईक साहेब, हा। गोदाजी मुखरे आवडा राजा जको, आवडा राजा, हा। 52 केसे मिटा नाको। मिटाय, मिटाय। असं वाघ गोरमाटी माई वेन चले गेच। अरे वा। केला गो पेना गोरमाटी डुंगर खोडाम रेवाळो गोरमाटी। हाव नी। जर नाईक साहेब गोरमाटी वात केला गो। हा। एक वात केला गो। काई? गोरमाटी केलो, ए गोरमाटी हो। गंगा एवढीचा हात धरलो हात। शाबास। गंगा एवढीच। हात धोलो। पण बिचारे भोळे गोरमाटी बा। हाव नी। वो विचार किदे। हा। अब नाईक साहेब केरोच, हात धोलो, गंगा एवढीच, हात धोलो। अरे वा। ते गोरमाटी काई किदे मालम? ते भोळे गोरमाटी काई किदे? वो विचार किदे, नाईक साहेब केरोच, हात धोलो। वा, वा। तर ये काई किदे, पूर्ण कपडा गिपडा होता, हांगोळी गिंगोळी करन आणि कपडा गिपडा धोनताई सुखांची। वा। अब वोन काई पेले मा वात कोनी कळी। हाव नी। अब वोन विचार दुसरो येतो। अरे वा। नाईक साहेब केला तो जेमान राजे माई चावच। वा, वा, वा। जेमान राजे माई चालरोच। हाव। तो मांगेरो तमे आब हकच जे मांगेरो जे हात धोयेचा, आब धोळो बाजून काही छेचा। हा, वो वात को। आई वात केला को, पण पेले गोरमाटी कळी कोनी। हाव नी। मग काय करायचो? हा। नायकाला हे तो राव गुरुनाथ। मारो नायकाला येतो राज। गोरूमा। गोरूम येगो बडो आवाज। शाबास। हा? हा। मग काय करायचो? अरे नायकाला हे। गोरमाटीन शिकवारी दिलो। अरे वा, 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 वा। हा? हा बा। जन तिसरो डोळा गोरमाटीन मोठा आहे। हा, हा। वही पेन हाते माय लिदो, जन गोरमाटीन तिसरो डोळा दिसारो। हा रे। डोळा म्हणजे शिक्षणे डोळा। हा। नाईक साहेब गोरमाटीन मोठा आहे। वा, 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 वा। हा? हा रे। हा, मग कतरी वेळा तमेन वात केलो, आपण सांभळो। मग कतरी वेळा वात केला को पेराव, पेराव, पेराव। वा, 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 वा। गोरमाटी पेराव मग का केरो छु? हा, वा। ते पेराव जन नाईक साहेब आयो। हा। जन गोरमाटी जो साडी लायो। अरे वा, वा, वा। नाईक साहेब आता साडी लायो। लायो। ते साडी कशी लायो? कशी? अब साडी कशी लायो? पूर्ण असं डील भरन असे डंडे हेट आणून कोणी लोक पोल राहते। अरे वा। पूर्ण डील भरन साडी घेतली। हाव। नाईक साहेब लायचं। हाव। हा? वा। पूर्ण डील भरन साडी। हा, हा। आज एक कोणी लोक असे पोल का? अरे वा। हा? हा। ते नाईक साहेब चेले को। अरे वा, वा, वा। पालन करेन चावल बा। शाबास। तो नाईक साहेब जामेल पण जाणता कीर्ती आला आमाच। हा, बरोबर छे नी। आजी काम काय किदो? काय किदो? मोठे मोठे धरण बनाए। गोरगरिबेरी शेती पिकाए। मोठे मोठे धरण बनाए। गोरगरिबेरी शेती पिकाए। करण केरोचो याडे वसो वाघ आवच जन्मेन आयेवाळो छ। आवनी, आवनी। हा? हा। बापो सामळ मार वाघ। वाघ। वाघ आवच। नाईक साहेब गोरमाटी शिकवाडी देन आवच। शाबास। पण लायरो आपणे हातेम छ बा। आवनी, आवनी। हा? हा। पण लायरो आपणे हातेम छ। अच्छा। पण हुनकी याडी एक जगे पर आवगी। अरे वा, वा, हुनकी याडी आवगी। हा। वो फुरसिंग नाईक आवगो। अरे वा। नाईक साहेब आणू लागेच। आवनी। नाईक साहेब आवच। आवच, आवच। अब आपणे माहिती कुणसी पण सीधा पण नाईक साहेब येवच। जरूर वच। कनाई बी येवच। हा। पण वचर वळण मसो लगावं लागच। अरे बाबा। हा? हा। मग काय केरो छु? कारण केरो छु अचोनार घेऊन जायरो। शाबास। आणि तरी मेन वात केरो, एक मुद्दो ओढी लेता लागच। हा। आणि मेन वात म्हणजे याडी बापेर सेवा करेल। अरे बाबा, बाबा। ही मेन मुद्दो छ। हा। कधी जर घेतो ई मुद्दो ओटावं लागच। हा। याडी बापेर सेवा करीन चाही। मेन याडी बाप खरे देव छ। खरे याडी बाप। अरे बाबा। कधी जायेर गरज छे का? हाव रे। आम्ही कधी पंढरपूरेन जायेर गरज छे का? काशी तीर्थ कधी जायेर गरज छे का? शाबास। अब जीवते देव घरे माईच। घरे, घरे। चार धाम याडी बापेर पगे माईच बा। हा, पगे छ। याडी बाप जर जन्म देवा ते। हा, हा। तो गोरमाटीन काही असो देव काय काय वाळतो? यात्रा बाहेर लोक काय काय वाळते? काही नाही। म्हणजे जन्म याडी बापेर उपकार छ। हाव नी, बरोबर। हा? वा, वा। याडी 9 महिना 9 दन पेटे मोकायचा। हा। नऊ नाळीला दूध परायचं। शाबास। जर ये याडी सारू एक कवी वळी लखन गो। वा, वा, वा। जे याडीचं 9 महिना 9 दन दूध परायवाळ याडी। हा। नऊ नाळीला दूध परायवाळ याडी, पेटे मोकायवाळ याडी छ। वा, वा। ये याडी सारू कवी वळी लखन गो। गो, गो। कवी काय केला मालक? हा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. मायेचा सागर, जीवनाचा, मायेचा सागर, जीवनाचा, आई माझी मायेचा सागर. कवी वळी माईन केला। हा। आई माझी मायेचा सागर। हा। दिला तिने जीवनाला आकार। शाबास। खरं वात। हाव नी। याडी मायरो सागर छ जवळ सेन मालम। सेन मालम। हा, कोई कोई विचार करच से महाराज आजारे छ। हाव। से कवी आजारे छ। अरे वा। याडीरोज गान चले जारे छ। हाव। बापेरो कोई कोनी करे। हाव। पण मग केदू छु मग। वा, वा। याडी मायरो सागर छ। हाव। मग काय केलो छु? वा, वा। आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्ष बापाचा, त्यावेळा कुणीतरी जाणी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी नाही, बाप माझा वेदनांचा धनी. हो, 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 हो। याडी मायरो सागर छ, खर कहाणी छ। शाबास रे। पण दुर्लक्षित बाप। हा। बोल देता कोण जाणे वाळो छ? वा, वा। बापेन कोण ओळखे वाळो छ? हो रे। जन बाप ओर छोरीन वळावच बा। हा। ओर छोरीन वळावच, जे नवलेनी वाट लगावच। शाबास। वाट लगावच, नवलेनी से रोवच। साब रे। ओर नवलेनी जो कोण याडी रोव, भाई रोव, भेन रोव। गावकीवाळ रोव, तांडेवाळ रोव। बगन लोक रोवच। हा। पण वोत बाप रोतो ना दिसाई। वो तर रोई नी बाप। हा, बापेन काय जीव रेनी काय? बापेन काय रोवणी आई नी काही? वनी जीव रच। हा। वन पण माया रच। अरे वा। पण बाप विचार करच बा। हाव नी, हाव नी, हाव नी। विचार करच, मारी यार, मार बेटी सारू आवडा मोठो कार्य घडायला लायो छु। अरे वा। अतरा के रोताई काय कीधु? हाव नी, हाव नी। कतरा काय केला तरी रोवणी आवच। आवच। बाप एकलो घरे माई जाय। हा। आंकी पर चष्मा काढन आंकी माई आसू रेवन बाप कच बा। हाव। हा? घरे जान रोय ऊ। हाव। हा। का केलो छु? अरे वा। याडी बाप कडी मत मानो। हा। कधी कधी काय वेगळं मालम छ? काय रे? अब छिचा करून जो कोई याडी बाप शाळा शिकान मोठो साहेब कर नाकच। वा, वा, वा। छिचा करून याडी बाप। हा। शाळा शिकान मोठो साहेब कर नाकच। साहेब बना नाकच। पण साहेब एक दन याडी बापेन भूल जावच। हाव रे। वो याडीन भिकारी समजाच। हाव। वो बापेन भिकारी समजाच। हाव, कधी कधी वसो छ। पण मग तोन केलो छु। हा, बरोबर। याडी भिकारी छे का? हाव। और बाप भिकारी छे का? हाव। अरे भजन काय केचा? अरे बाप मारा लाखेरो बाप मार दमडीरी याडी। हिम्मत माये कवडी। मार बाप लाखेरो रे। हाव नी। याडी दमडीर रे। शाबास। पण किंमत कवडीच। हा। हा? हा। मग केला गो लाखेरो बाप मार दमडीरी याडी। किंमत माये कवडी। का करो तू? सावरला घडी।